नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? बाल झड़ा दे, ओह्दा मते सारे लोकें इलाज दस्सेआ ऐ। हून समझ निं आवा दी कि बरतां केह् केह् ते करां केह् केह्। चलो, ट्राई करियै दिक्खने आं केह् होंदा। ते बज्जी गे रातीं दे 9, अस आई गे अपना प्रोग्राम लेइयै थुआढ़े आस्तै। ते तुसें सारे हून इसी लाइक बी करना, शेयर बी करना ते कमेंट्स बी करने। ते प्रोग्राम शुरू करने कोला पैह्लें अज्ज इक बड़ी शैल खबर ऐ। जब इश्यूज बड़े हों तो शोल्डर्स स्ट्रांग नहीं, रिस्पॉन्सिबल होने चाहिए और आवाज सशक्त और बुलंद। हम लेकर आ रहे हैं सिटीजन्स माइक, एक ऐसा प्रोग्राम, यहाँ क्वेश्चंस और प्रश्न आपके होंगे, आवाज देगा हमारा माइक। पवन और दीपक को मिलिए कल स्टेटहुड फर्स्ट शो में, जहां प्रश्न आपके, आवाज इनकी, प्रश्न पहुंचाए जाएंगे वहां तक, जिसको कॉरिडोर्स ऑफ पावर कहते हैं। बने रहिए हमारे साथ संडे इवनिंग 8 पीएम। अच्छी खबर, ओह् सनानी बड़ा जरूरी ही। डाक्टर पद्म होरें भेजी और दिल खुश होई गेआ कि सीबीएसई ने नौमीं क्लास च बी डोगरी कंपलसरी करी ओड़ी जम्मू कश्मीर च। सीबीएसई ने नौमीं क्लास च बी डोगरी जेह्ड़ी ऐ कंपलसरी करी ओड़ी। एह् आर्डर आई गेआ 1/7/2026 कोला। ते हून साथियो, तुस दिक्खो कि हून डोगरी कुत्थै कुत्थै जानी। हालांकि 1/4/2026 गी उ'नें छेमीं क्लास च बी डोगरी कंपलसरी करी ओड़ी दी, हून नौमीं बी। हून जम्मू कश्मीर सरकारा गी बी सोचना चाहिदा। शिक्षा मंत्री सकीना इटू जी, तुसें बी सोचो ते जम्मू कश्मीर दे बिच डोगरी सब्जैक्ट कंपलसरी करो, पैह्ली कोला लेइयै ते 12मीं तक्कर। ऑप्शनल निं, कंपलसरी करो, तां साढ़ी डोगरी मां बोली गी मान सम्मान पूरा थ्होना। जे सीबीएसई करी सकदी ऐ ते तुस बी करो। हर स्कूल दे बिच डोगरी पढ़ाओ, ताकि साढ़े जेह्ड़े बी कुड़ियां जागत डोगरी च एमए डोगरी कीती दी, पीएचडी कीती दी, जिन्ने बी हैन जागत जां जेह्ड़े पढ़ा दे न, उ'नें बी नौकरियां लब्भी सकन स्कूलें च पढ़ाने आस्तै। करो एह्कड़ा थोह्ड़ा जेहा हीला तुस बी, ते लोक बी खुश होई जान कि चलो, जम्मू कश्मीर सरकार ने बी किश कीता ऐ, सीबीएसई ने ते करी ओड़ेआ। ते बड़ा जरूरी हा। और अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि द'ऊं क्लासें च ते होई, हून जम्मू कश्मीर जेह्ड़ा बोर्ड ऐ साढ़ा, एजुकेशन बोर्ड, ओह् बी करी ओड़ै ते फिर मजा आई जा। ते साथियो, चलो, इन्नी हारी ते खुशखबरी लेई लैओ, बाकी चलने आं अग्गें। अज्ज इक तुसेंगी दस्सन लगा में, दिशा कला जगत अखनूर दा इक गीत कल रिलीज होना सवेरे प्रैस क्लब 11 बजे। पद्म श्री मोहन सिंह सलाथिया होरें लिखे दा ऐ ते निर्वे सिंह सलाथिया ते अशोक कुमार मास्टर अखनूर आह्ले, इ'नें गाए दा। ते दिशा कला जगत दे बैनर पर एह् जेह्ड़ा वीडियो ऐ, एह् गीत जेह्ड़ा कल रिलीज होई जाना, तुस ओह्दे दौनें प्लेटफार्म जेह्ड़ा फेसबुक ते यूट्यूब पर बी दिक्खी सकदे ओ। ते कल 11 बजे एह्दा प्रैस क्लब दे बिच एह् गीत रिलीज होना और मोहन सिंह सलाथिया होर पद्म श्री उत्थै होने न, अ'ऊं बी गेदे होना। ते पैह्लें एह्दे कोला, सारें कोला पैह्लें तुस उस गीत दियां कोई दो लाइनां जेह्ड़ियां अशोक होरें सानूं गाइयै भेजी दियां न, ओह् सुनो, बड़ियां मजेदार न। एह् ऐ मैं जानी जाना, सुनो। वीर दा ब्याह मेरे यार दा ब्याह, यार दा ब्याह मेरे वीर दा ब्याह, वीर दा ब्याह मेरे यार दा ब्याह, यार दा ब्याह मेरे वीर दा ब्याह। मैं नच्चना खूब ते कन्नै गाना गाना ऐ। मैं नच्चना खूब ते कन्नै गाना गाना ऐ। मैं जानी जाना ऐ, मैं जानी जाना ऐ, मैं जानी जाना ऐ, मैं जानी जाना ऐ। बूट जम्मू बनवाया, सूट दिल्ली दा नोआया, बाल विदेशा कटाए, स्वैग कट बनवाए। बूट जम्मू बनवाया, सूट दिल्ली दा नोआया, बाल विदेशा कटाए, स्वैग कट बनवाए। ते सज्जना सैंट भी अज्ज मैं इक स्पैशल लाना ऐ, स्पैशल लाना ऐ। मैं जानी जाना ऐ, मैं जानी जाना ऐ, मैं जानी जाना ऐ, मैं जानी जाना ऐ। तो हून अग्गें चलने आं साथियो, तुसेंगी सनाने आं डाक्टर पूनम शर्मा हुंदा दरम्याने लोक। एह् इक रचना होंदी और बड़ी अच्छी ऐ, गैहराई आह्ली चीज ऐ। दरम्याने लोक केह् होंदे न, एह् सुनो तुस डाक्टर पूनम शर्मा हुंदा। मेरे सारे डुग्गर भैन भ्राएं गी मेरी नमस्ते। अज्ज दी मेरी कविता ऐ दरम्याने लोक। ते मिगी लगदा ऐ अस सारे गै दरम्याने लोक आं। ते लैओ फ्ही सुनो साढ़े दरम्याने लोकें कन्नै केह् किश होंदा। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं, कदें इं'दी ते कदें उं'दी चक्कियै च पौन्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं। शरीफ बचारा गरीब बनी गेआ, फ्ही ओह्दा स्हारा अमीर बनी गेआ। दस्सो हां, अस कोह्की गिनतरियै च औन्ने आं? कदें इं'दी ते कदें उं'दी चक्कियै च पौन्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं। मंगाई दी मार खाचै अस, कर देचै अस, किरसां करचै अस, समाजै शा डरचै अस, सदा इ'नें भलेचें च भलचोए रौह्न्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं, कदें इं'दी ते कदें उं'दी चक्कियें च पौन्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं। जे कदें कुतै शैल कपड़ा टल्ला लाई अस सज्जे, गरीब आखै, "अच्छा, एह्दा मतलब एह् न बड़े गुज्जे।" मीरें दी अक्खियें दे बी सारे शारे असें समझे, मीरें दी अक्खियें दे बी सारे शारे असें समझे। आखन, "साढ़े बराबर ते अजें बी तुस नेईं पुज्जे।" बस इ'नें दौनें शकारियें दी नजरें चढ़ी रौह्न्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं, कदें इं'दी ते कदें उं'दी चक्कियें च पौन्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं। ना मंगी, ना गै मुफ्त दा लान खान असें भाखा। मेह्नत मजदूरी करी खन्ने, साढ़ा उ'ऐ रब्ब राखा। कदर करने हर माह्नुए दी ते रक्खने सदा सभनें दा मान। नीत होऐ जे साफ, फ्ही की होना परेशान? ना जी हजूरी, ना पैरें कुसै दे पौन्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं, कदें इं'दी ते कदें उं'दी चक्कियें च पौन्ने आं। हां जी, अस गै दरम्याने मेल लोक होन्ने आं। धन्नवाद। डाक्टर गुरु होर ने उं'दी इक रचना असें पैह्लें बी तुसेंगी सनाई ही, अज्ज इक होर ऐ मेरी कड़माई। एह् दूआ पार्ट तुस सुनो। ओह् बड़ी मजेदार ऐ, मजाहिया कविता, और एह्दे च मैसेज बी बड़ा जे, जि'यां पैह्ले आह्ले च हा कि उ'आं ते अस दाज लैंदे निं ऐ, ते कुड़ी अगर खाल्ली घर आवै ते चंगी बी निं लगदी। ते अज्ज उं'दी ऐ कि मेरी कड़माई, कड़माई होई ते टुट्टी ते बनेआ केह्। एह् सुनो तुस डाक्टर गुरु हुंदी कविता मेरी कड़माई। दोस्तो, अज्ज में गल्ल सनाना तुसेंगी अपनी कड़माई दी, थोड़ी अपने सौह्रियें दी ते थोड़ी थुआड़ी भरजाई दी। मुल्तानी मिट्टी कन्नै मिगी रगड़ी रगड़ी नलाया हा ते काले बूटें कन्नै मिगी चिट्टा सूट पुआया हा। मता निं उत्थै मूंह खोह्लेआं, मता निं उत्थै मूंह खोह्लेआं। मां ने मिगी समझाया हा, इक ते मेरा साह् सुक्कै, उप्पर बिपता टाही दी। दोस्तो, अज्ज में गल्ल सनाना तुसेंगी अपनी कड़माई दी। जाई पुज्जे अस उं'दे घर, जाई पुज्जे अस उं'दे घर, कन्नै साढ़े रवारा हा, मोरल सपोर्ट आस्तै दोस्त हा, पर हल्लै ओह् बी कुआरा हा। सौह्रा मेरा सिद्धा हा थोह्ड़ा, सौह्रा मेरा सिद्धा हा थोह्ड़ा, सस्सा दा गै स्हारा हा। मासा बी पल्लै निं पेई गल्ल ओह्दी गलाई दी। दोस्तो, अज्ज में गल्ल सनाना तुसेंगी अपनी कड़माई दी। थोड़े चिरा बाद जिसलै उ'नें कुड़ी गी बाह्र बलाया हा, थोड़े चिरा बाद जिसलै उ'नें कुड़ी गी बाह्र बलाया हा, भाबी ते सोह्नी ऐ भ्राऽ, दोस्ता ने कन्ना च गलाया हा। कुड़ी ने बी आंदे गै, कुड़ी ने बी आंदे गै दोस्ता गी चाह् आह्ला कप्प फड़ाया हा। मेरा गै दोस्त बगाड़िया, मेरी गल्ल बनी बनाई दी। दोस्तो, अज्ज में गल्ल सनाना तुसेंगी अपनी कड़माई दी। मुड़े दा दोस्त पसंद ऐ मिगी, मुड़े दा दोस्त पसंद ऐ मिगी, कुड़ी ने जिसलै गलाया हा, इन्ना सुनदे गै फ्ही मेरी मां ने पंगा पाया हा। मेरी होन दे, मेरी होन दे, साली कन्नै करागा। दोस्त ने लारा लाया हा, लारा सुनियै में बी सोचेआ, हुन चंगी गल्ल मकाई दी। अज्ज में दोस्तो गल्ल सनाना तुसेंगी अपनी कड़माई दी, तुसेंगी अपनी कड़माई दी। जिसलै एह् सारा कुछ होआ, जिसलै एह् सारा कुछ होआ, ओह् वक्त हा पिछली देआली दा। जिसलै एह् सारा कुछ होआ, ओह् वक्त हा पिछली देआली दा। ओह्दे बाद ओह् चक्कर लाई आया कुल्लू ते मनाली दा। ओह्दे बाद ओह् चक्कर लाई आया कुल्लू ते मनाली दा। ओह् महां, हून ते मेरा घर बसाई दे, तूं दित्ता हा लारा साली दा। हून गलांदा खलासी छड्ड, कैं मेरे सिर पीड़ लाई दी। हून गलांदा खलासी छड्ड, कैं मेरे सिर पीड़ लाई दी। लोको, थुआड़े कोला गै मेद हून मिगी मेरी कड़माई दी। थुआड़े कोला गै मेद हून मिगी मेरी कड़माई दी। मेरा बी ते मन करदा मेरे बी मोबाइल च आवै कदें मिस काल थुआड़ी भरजाई दी, कदें मिस काल थुआड़ी भरजाई दी। धन्नवाद। बालक राम बराल होर साढ़े मन्ने परमन्ने दे शायर न और बड़ा इ'यां टकोइयै लिखदे न कुसै चीज गी और मन करदा कि बंदा सुनदा गै र'वै। अज्ज उं'दी रचना ऐ नैने नेईं लो, मतलब नैने च लो निं ऐ। ओह् सुनो तुस, बड़ा अच्छा लिखदे न, किश उं'दा स्टाइल बक्खरा ऐ। जि'यां उं'दा इक ही, हत्थ पैर जेह्ड़ा हा, पैरें कन्नै पैर निं चलदे, है ना, हत्थें कन्नै पैर निं चलदे। बड़ा अच्छा, इ'यै नेही चीजां लिखदे न। नैने नेईं लो, एह् सुनो तुस बालक राम बराल हुंदे। लो अक्खीं दी, लो लगदी जगदी लो, लो लगदी जगदी लो, जग जगदा जचदी लो, जग जचदा जचदी लो, चीज निं लभदी बिन लो, चीज निं लभदी बिन लो, बजदी मौज करो जे लो, बजदी मौज करो जे लो। किश लोक न लांदे लो, किश लोक न लांदे लो, किश लोक न लांदे लो, किश लांदा ऐ उप्परा ओह्, किश लांदा ऐ उप्परा ओह्। इक लो ऐ दिन लांदा, इक लो ऐ दिन लांदा, इक लो ऐ दिन लांदा, इक नैने बसदी ओह्, इक नैने बसदी ओह्। अगला बंद ऐ, 100 सूरज दी लो कित कारी, 100 सूरज दी लो कित कारी, जे निज नैने नेईं लो, 100 सूरज दी लो कित कारी, जे निज नैने नेईं लो। ओह्दे कन्नै गै जग लभदा, ओह्दे कन्नै गै जग लभदा, जेह्दी रचना करदा ओह्। ओह्दे कन्नै गै जग लभदा, जेह्दी रचना करदा ओह्। नैने नजर निं जिंदे होंदी। आखरी बंद ऐ, नैने नजर निं जिंदे होंदी, डिग डिग करदे सोटी स्हारै। नैने नजर निं जिंदे होंदी, डिग डिग करदे सोटी स्हारै। चलदे पगड़ी हत्थ दूए दा ओह्, चलदे पगड़ी हत्थ दूए दा ओह्। बिन टोनी कि'यां चलना, बिन टोनी, बिन टोनी कि'यां चलना, जे नैने नेईं लो, जे निज नैने नेईं लो, जे निज नैने नेईं लो। जै डोगरी, जै डुग्गर। ते साथियो, एह् होई गेइयां गीत गजलां रचना। हून चलने आं अस अपने परिवार कोल, अपने टब्बरा कोल। और अज्ज जि'यां में तुसें दस्सेआ कि मते सारे लोकें मेरा गै लाज दस्सेआ, भई तेरे जेह्ड़े सिरा परा बाल झड़ा दे न। अ'ऊं पुच्छी ते बैठा हा, पर बड़ा बड़ा किश आए दा जे। ओह् कुलदीप चौधरी किप्पी भाई होर आखा दे न कि शीर्षासन करो ते फिर जेसीबी कन्नै बाल बी निं पटोंदे। भाई साहब, भारा शरीर ऐ, शीर्षासन कीता ते सुआस उप्पर गै निं कुतै चली जान ते फिर बाल केह् करने ते हेर केह् करना, है ना? पर चलो, मते सारे लोकें दियां राय आइयां न कि इक ते आखा दे न कि उस्तरा फराओ जी 20 दिन पूरे लगातार डेली, और मैडिसन बी बक्खरे बक्खरे लोकें भेजी दियां, सुझाव दित्ते दा, भेजी दियां निं हैन। चलो, ओम प्रकाश काका दमाली होर जिंदा गीत ओह् लिखा दे न कि धन्नवाद, तुसें गीत शामिल कीता, बाकी कवियें दी बी रचना बड़ी अच्छी ही। और मेरे सज्जन साथी न बसंत बजोगी होर, ओह् आखा दे मेरे सिरै कन्नै सिर जोड़ो, शायद फर्क पेई जा। तेरे सिरै पर अग्गें 29 बाल ने, उत्थै जोड़ेआ ते मेरा ते इक बी निं रौह्ना भ्रावा, इ'यां गै ठीक ऐ दूरा दूरा। विजय शर्मा होर ने, ओह् आखा दे करोड़पति दी निशानी ऐ। लओ जी, ओह्दे बाद च अज्ज साढ़े कन्नै इक होर ग्रुप जुड़े दा, डोगरा रेजिमेंट दे पूर्व सैनिक जेह्ड़े न, वैटरन जि'नेंगी अस आखने आं, वेद शर्मा, राजदेव सिंह, कृष्ण लाल, बचन लाल, कुलवीर चंद, भूषण शर्मा, एह् सारे आखा दे अस फौजी आं, अस थुआढ़ा प्रोग्राम 9 बजे दा इंतजार करने आं और इसी शेयर बी करने आं और बड़ा अच्छा लगदा डोगरी भाशा च थुआढ़ा प्रोग्राम। जय जवाला, जय डोगरा, डोगरा रेजिमेंट की जय। जय हिंद जनाब। बस तुं'दा साथियें दा सानूं साथ चाहिदा, प्रोग्राम साढ़ा कुतै दी कुतै पुज्जी जाना। राकेश शर्मा होर लिखा दे न, अंबानी निं बचाई सकेआ अपने बालें गी भ्रावा, तुस ते अस लोक केह् चीजां। एह् बी गल्ल स्हेई ऐ। ओह्दे बाद च रणवीर चिब होर ने, मोनिका शर्मा, रामपाल शर्मा होर लिखा दे, डोगरी भाशा च तुस जान पा दे ओ, जेह्ड़ा प्रोग्राम करा दे ओ, तुं'दा धन्नवाद जी। दलीप सिंह भाऊ ने, ओह्दे बाद च हर्ष शर्मा न, ओह् आखा दे, "अच्छा अभियान चला दे ओ।" तुं'दा मता मता धन्नवाद जी। रमेश चंद्र होर ने, इं'दा कोई मुद्दा, में नंबर उ'नेंगी भेजी ओड़ेआ। सन्नी पांडे होर ने, करण राजपूत ने, प्रीतम लाल होर ने, ओह् आखा दे, "मेरे कोल एह्दा इलाज है, है ते दस्सो महाराज।" श्याम कुमार होर ने, एह् पूर्व फौजी न, आखा दे, "अस उधमपुर रौह्ने आं ते अस थुआढ़ा प्रोग्राम लगातार दिक्खने आं।" तुं'दा बी धन्नवाद जी। सुनील के न, आखा दे, "अस आटो आह्लें दा बुरा हाल ऐ।" बिल्कुल जी, थुआढ़े बी मीटर शीटर लाने आह्ला कम्म चला दा। रमेश लाल होर ने, गणेश दत्त होर ने, ओह् आखा दे, घो ब्राह्मणा च इक देसी हकीम ने, वैद हरिओम, उं'दे कोला दोआई थ्होंदी ऐ। पक्का जी, तुं'दा मता मता धन्नवाद। श्याम लाल शर्मा होर ने, सुभाष चंद्र शर्मा होर ने, मन्नू शर्मा न, बी आर शर्मा, दिव्य भूषण मिश्रा होर ने, ओह् आखा दे कि गंजा लाली निं होई सकदा। एह् मेरा कोई पराना साथी, जिसी लाली दा पता। विनय बरगोत्रा होर लिखा दे न कि हीरे नेईं, हीरे, एह् जेह्ड़ा एआई दा जेह्ड़ा दस्सा दे ना, ओह् कंसैप्ट, ओह्दे च इ'नें मैसेज कीते दा। एआई कन्नै मते सारे लफ्ज जेह्ड़े न, ओह् बिगड़ा दे। अरुण कपूर होर ने, इ'नेंगी में नंबर भेजी ओड़ेआ ऐ, इं'दा बी कोई मुद्दा ऐ। गोपाल सिंह होर ने, प्रीतम नंदलाल होर ने, अरुण ज्योति होर ने, सुभाष आर्यन ने, ते ओह्दे बाद च साढ़े इक साथी न, ओह् लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। सलारिया अशोक साढ़े दोस्त आखा दे कि इलाज शौकी कोल ऐ, सरोर आह्ले पेट्रोल पंप आह्ले कोल, चाड़क साहब कोल। ओह् भ्रावा, ओह्दे अपने निं रेह् ते ओह्दे कोल इलाज होंदा ते अपने लाई लैंदा, मेरे कुत्थूं लाने न उ'न्नै? सलारिया, तुम बी मजाक करना होना मेरे कन्नै। ओह्दे बाद च एवरग्रीन बॉयस रफी साहब लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। संजू शर्मा, एस मनास, महिंदर लाल होर, ओह् आखा दे, लक्ष्मी आवा दी ऐ। बिल्कुल जी, ज्यादा गै निं आवा दी किश। सुभाष लाल होर ने, अंजू रानी होर आखा दियां, एह् सब कलर दा खेल ऐ, उप्पर आह्ले दा कोई खेल निं ऐ। में इस गल्ल कन्नै एग्री, अंजू जी, में इस गल्ल कन्नै एग्री। उप्पर आह्ले दा केह् कसूर, असें रंग लाई लाइयै, सिरें गी रंग लाई लाइयै इन्ना कैमिकल भरी ओड़े दा ते कैमिकल लोचा होई गेदा बिच सारा, तां झड़ना शुरू होए दे जी। रूप नंद लाल होर ने, राकेश कुमार होर ने, पद्म कुमार होर ने, साढ़े एक्टर बगीश शर्मा होर आखा दे न कि मेरे कोल इं'दा इलाज ऐ ते दस्सो भाई साहब। अनु सिंह होर ने, अजीत सिंह, तृप्त शास्त्री आखा दे आमले दा तेल लाओ। कुलदीप चौधरी किप्पी होर जि'यां दस्सेआ, आखा दे शीर्षासन करो ते जेसीबी बी निं पुट्टी सकदी। सुनील कुमार शर्मा होर आखा दे पैसा बड़ा आवा दा तां लब्भेआ ते निं। ओह्दे बाद च सुनील शर्मा होर ने, सुरेंद्र शर्मा होर ने, सुरेंद्र आखा दे कि आंडल कांडल तुप्पो ते कुट्टियै सिरै पर लाओ। ओह् कुत्थूं तुप्पनी भाई जी, दस्सी ओड़ेओ कुत्थूं लभदी ऐ। अमृतपाल सिंह होर लिखा दे न, डोगरी साढ़ी मां बोली ऐ, धन्नवाद जी। मनोहर शर्मा होर ने, मनोहर कुमार होर लिखा दे न कि पैसा बड़ा ऐ, लब्भा दा ते निं महाराज। मुकेश शर्मा होर ने, ओह् आखा दे कि मिनोक्सिडिल इक आंदी ऐ ते ओह् यूज करो। धन्नवाद जी। भारत भूषण होर ने, विपिन ठाकुर होर ने, अशोक कुमार स्वामी, आदि सोनू होर ने, हरदीप सिंह लंगे होर ने, रजत सलगोत्रा, रजत सलगोत्रा ने नंबर बी भेजे दा कि मेरे कोल इलाज ऐ। सुनील खजूरिया होर ने, सिरदर सिंह होर ने, पंकज संब्याल, अंजू मनमोहत्रा, अंजू मनमोहन लिखा दे खड्डो खड्ड ऐ, इसी रक्खो कम्म खिच्चियै। चैन सिंह, रामपाल डोगरा लिखा दे धन्नवाद गीत शामिल करने दा। सन्नी वर्मा, मोहित कनाथिया शर्मा, राकेश अबरोल होर ने, विजय गुप्ता, जमरोद चौधरी आखा दे टिंड रक्खो। ठाकुर रमेश सिंह ने, इं'दा बी कोई मुद्दा हा, नंबर इ'नें भेजी ओड़ेआ। बाकी आह्ले आखा दे कि कल दा प्रोग्राम बड़ा अच्छा हा, सारें दे गै गीत रचना जेह्ड़ियां बड़ियां शैल हियां। पवन शर्मा, मनोज कुमार लिखा दे न, बाल बी खड्डो खड्ड होई गे न। राजेश शर्मा होर लिखा दे, पैसा लभदा ते है निं, बिल्कुल है गै निं महाराज। रघुवीर अंडोत्रा होर ने, आशा चंद्रन होर लिखा दियां न कि गंजे को गंजा मिला कर कर लंबे हाथ। मैडम जी, अजें पूरा गंजा निं होया। ओह्दे बाद च तिलक राज, रतन लाल, राकेश कुमार, करण सिंह चिब आखा दे बिग लाओ, दलीप दीपू होर आखा दे बाल खड्डो खड्ड, बिल्कुल जी। राशिद चौधरी होर ने, नरेश कुमार होर ने, नरेश कुमार आखा दे उस तरह मारो डेली। श्याम लाल, जयराम शर्मा, आदित्य डोगरा न, रशीद चौधरी न, मनोहर लाल न, आर एस सिंह समोत्रा न, रोशन रोशन होर न, शान बाऊ, रोमी चिब, आशु चौधरी, ओह् आखा दे डोगरी पग्ग पा करो। गल्ल तुं'दी स्हेई ऐ, वैसे पग्ग पाई लैओ डोगरी ते ठीक ऐ, केह्ड़ा कुसै लब्भना, टोपी कन्नै बाल ज्यादा झड़दे, पग्ग कन्नै निं झड़दे। कुलदीप परमार होर ने, पंडित बाई पंडित होर ने, जगदीश सिंह ऐथमी होर ने, गोपाल दास होर ने, जरनैल ठाकुर होर ने, गुलजार जम्वाल होर आखा दे उस तरह मारो डेली, राजकुमार होर ने, राजकुमार होर लिखा दे न कि एह् लाली भाजी केह् हाल ऐ? महां ठीक ऐ महाराज। शिवपाल सिंह होर ने, बंटी शर्मा होर ने, तरसेम सांसिया, विजय ठाकुर, राजकुमार राजा साढ़े कोई अपने गै बंदे, पराने साथी, लवलीन कौर, बलदेव राज, गुलचैन सिंह, गुलशन भारद्वाज, सुरेंद्र सिंह, किरण कंचन होर लिखा दियां कि धन्नवाद, तुसें मेरा गीत शामिल कीता। बालकृष्ण होर न, कैप्टन मनमोहन सिंह चौहान होर न लिखा दे, सारा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। रामपाल डोगरा होर लिखा दे न कि गीत शामिल कीता, तुं'दा मता मता धन्नवाद। वेदपाल शर्मा होर न, ओह्दे बाद साढ़े ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ, दर्शन सलोत्रा न, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, मदन डब, रितु डब, रिंकू डब, जनकराज, बाबू राम, मिल्खी राम, चौका करियाने आह्ला, सुभाष, गोला पुजारी, बिट्टू, आदित्य भगत, दमन भगत, एह् सारी ब्यासपुर प्रहलाद दी साढ़ी टीम ऐ। एह् सब लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। संजीव कुमार होर न, संजय कुमार होर न, रामपाल शर्मा होर न, ते ओह् लिखा दे न, रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले लिखा दे न कि बहुत बधिया प्रोग्राम हा, सारें दा प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। और दीपू होर आखा दे कि मेरा नांऽ निं लैंदे, मैसेज निं पढ़दे, अज्ज परतियै पढ़ी लेआ तुं'दा महाराज। नांऽ कुसै दा रेही जा ते गुस्ताखी होंदी ऐ, लेकिन अस कोशिश करने आं सारें दे गै नांऽ पढ़े जान। ते साथियो, हून मिलना तुसें गी सोमवार। ते प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट करने। और कल कोशिश करेओ, जिन्ने बी डोगरें कोल कोई टाइम होए, सवेरे 11 बजे प्रैस क्लब आई जाएओ, इक डोगरी गीत दा विमोचन होना ऐ, मैं जानी जाना। मोहन सिंह सलाथिया जेह्ड़े पद्म श्री न, उ'नें लिखे दा ऐ ते निर्भय सिंह सलाथिया ते अशोक कुमार होरें गाए दा। तुं'दा मता मता धन्नवाद।